तोर सही भाई ला रे मसक के मार देतेंव मैं। गंजहा निपोर से शादी करा दे हंव मोर। निपोर जब देखबे तब डोकरा निपोर गांजा ल भकर भकर पियत रहिथे। घर के काम बूता ला निपोर करे के जांगर नइ हे डोकरा के। जब कहिबे तब खांव खांव चालू कर देथे डोकरा हा। कइसना घर म दे दे हे रे दाई, मोर तो साले ला करमे फूट गे हे। कइसे बंधना म बांधे रे, का तैं जादू चलाए ना। ये दे कच्चा कच्चा लकड़ी हवय, अब मैं काला जलांव? एहू मन ला कहत हवं, उठ के लकड़ी उकड़ी ला फोर देवा कहिके, त सुतई सुतत हवय। अरे डेमचुल, कहाँ हवच रे? थोर थार लकड़ी ला फोर दे ना रे बेटा, कच्चा कच्चा लकड़ी हे, कामा भात साग ला रांधव रे? एहू भड़वा नी तो हे ना, अति सुतई सुतत हे, देखथंव त। अरे थोर थार उठ के रे डेमचुल, लकड़ी ला फोर देते त भात उवर ला रांधते रे, अउ निपोर उठबे त खांव खांव करबे, भूख लगत हे कहिके। निपोर लकड़ी थोर थार फोड़हा त बनी, बाप बेटा निपोर सुतई सुतत हवा। अरे का होगे अम्मा, काला एक भिनसरहा ले तैं बखान डारत हवच वो? कस रे डेमचुल, इसने करिहा तुमन बाप बेटा रे, हई? ए ले, अब मैं का कर डारेंव मोर दाई? अब मोला काय बर जंगावत हवच निपोर? नहीं रे टूरा, तोला जंगाहूं नहीं त का करहूं, तैं बता तो भाई, तोला लकड़ी फोड़े बर कहे हंव कल के, अउ लकड़ी ले एको दाना नहीं फोड़े हवच। ओहो, अम्मा तहूं ना इतनी बड़े बड़े बात म ना निपोर ना कउवाए लग जाथच। अरे ओ दे तो हवय मोर दाई सुक्खा सुक्खा लकड़ी, अरे जला न वो, अउ कतका कन लकड़ी लेबे? अरे जादा कन लकड़ी लेके अम्मा तहूं काय करबे, निपोर तहूं परजोजली टाइप हवच का अम्मा? चुप रे कुकुर नी तो, अरे गदगद ले कच्चा हवय लकड़ी, कति ले जलही भड़वा नी तो, तोला सुक्खा दिखत हवय, तैं आगी ले बारते न बेटा, एक भिनसरहा ले ना, त पता चलही तोला, निपोर तोर ददा ला देख तो अलाल सूरा कस सुतई सुतत हवय। अरे अम्मा, तैं ददा ला सूरा कहे, निपोर जा तो ददा ला बताहूं निपोर। चुपचाप रह रे भड़वा, नी तो ददा ला बताहूं आ कहत हवय, ददा के चमचा, निपोर लकड़ी उकड़ी ल फोड़ा दे नहीं, निपोर बाप बेटा सुतई सुतत हवा। अरे अम्मा, त मोला कहे हवस तैं कल लकड़ी बर, त ए दे मैं तो ला दे हंव लकड़ी निपोर, अउ कते कन लकड़ी लांव, त फोड़े बर थोरी कहे रहे मोला। कस रे डेमचुल, तोला नइ कहेंव त तोर ददा ला नइ कहेंव तोर आघू म हई, त तोर ददा ला कहे हंव त तैं फोड़ दे रहिते थोकन बेटा त काय होतिस रे? अरे अम्मा, तहूं ह निपोर, मोला तो कहे नहीं निपोर, त कइसे फोड़ देंव तहूं ये बता नहीं। अब कइसे करंव डेमचुल, तैं ह बता ना, आज तिहार हे एती, अउ लड्डू बना, लड्डू बना कहिके ना चिल्लाबे निपोर, एती भूख लागत हे कहिके चिल्लाए लग जही अपन, अउ हमर कुछ नहीं बनाए तिहार बार हे कहिके निपोर अभी सुनाए लग जही बाप बेटा मोला। ए अम्मा, कति के आज तिहार हे ना, ये मोर तो दिमाग ले निकल गे रिहिस ये बात ह वो। अरे ले ना त दाई, जल्दी जल्दी लड्डू ला बना। कामा बनांव लड्डू ला, तेला तो बता रे भड़वा, नी तो बड़े बड़े बात करत हवच। अरे मोर दाई, तहूं ला देखथंव त परजोजली कस बात करथच। अरे करइहा म बना, तेल म बना, अउ कामा बनाबे त ही, तहूं ला देखथंव ना, ते एन बेन गोठियात रहिथच। अरे करइहा तेल म बनाहां रे भड़वा, नी तो मोला पता हे, लेकिन आगी जलाए बर सुक्खा लकड़ी रही त तो मैं बनाहां रे भड़वा, नी तो बिन आगी के थोरी बन जही। अरे अम्मा, त लकड़ी ह सुक्खा नइ हे, त निपोर पहिली ले ददा ला कहे तेला मोला कहि दे रहिते फोड़े बर, मैं अभी तक फोड़ के लकड़ी ला ला दे रहितेंव। अब कइसे करबो रे भइया, तेला तो बता तैं ह। अब काय करबे रे भड़वा, नी तो अब गए साल के तिहार म नइ बनांव कुछु मैं, तेला मैं जानथंव। निपोर तुमन बाप बेटा जावा सुतई सुता, कुकुर बरोबर सुता, मैं निपोर कुछु नइ बनावंव। का? नहीं अम्मा, बना न वो निपोर, सब घर चुरथे निपोर, हमरे घर नइ बने एको तिहार के। ए दारी सामान ला ले आए हन त बना दे ना अम्मा, बना दे वो, हमू मन खा लेबो। अरे बनाहां कहिके तो उठे एक भिनसरहा ले, अब लकड़ी च कच्चा हे त मैं कति ले बनांव, तेला तो बता तैं ह, हई भड़वा नी तो एक भिनसरहा ले सुतई सुतत हवा अजगर बरोबर, बाप बेटा दुनो के दुनो, मैं निपोर नइ बनावंव अब। बना दे ना वो, बना दे निपोर, सब कोई खाही निपोर, हमन ओमन के मुंह ला देखबो निपोर, तोला अच्छा लगही दाई, हई अच्छा लगही। कल लकड़ी उकड़ी ला फोड़ दे रहिता, त मैं आज सब चीज ला बना डरे रहितेंव, त भड़वा नी तो हो सुतई सुतत हवा तुमन ह दुनो के दुनो बाप बेटा, हई अब निपोर अब बना बना कहिके जिद्दियावत हवच। अब कामा बनांव तैं ह बता, पूरा गिल्ला गिल्ला लकड़ी ह पड़े हवय निपोर, अब कामा बनांव? ले ना अम्मा, बना दे वो, कइसनो करके निपोर जला ले ना लकड़ी ला, काय होही? अरे ले तो बेटा भई उदास झन हो, जा तोर डोकरी दाई घर जा, हई लकड़ी मांग के लाबे, तोर डोकरी दाई हे ना खरही खरही गांजे सुक्खा लकड़ी हवय, ओकर घर ले ना मांग के ले आबे। हव हव ले अम्मा, मैं हे ना डोकरी दाई घर ले ना लकड़ी मांग के ले आवत हवं, तहां ना बनाबे। हव हव जा रे, जल्दी लेके आबे लकड़ी ला, जलाहां तहां बनाहां, भड़वा नी तो सुतई सुतत हवा, देखत हवं ता। अ ले ना दाई, फिर वइसे बात ला निपोर कहत रहिथस, बने नी लगे रे भइया। अ ले जा बेटा, जल्दी लेके आबे तोर डोकरी दाई मन घर ले लकड़ी ला। ले बेटा भई के जा, जल्दी बेरा झन कर निपोर, लाड़ू उड़ू के बना ले ना, बेरा हो जही। अ ले ना, ले ना, मैं जल्दी लेके जात हंव मोर दाई, ओकर तैं टेंशन काबर लेथस, यूं यहाँ अउ यूं वहाँ मैं हा। एकरे ले कहेंव डेमचुल के ददा ला लकड़ी ला फोर देवा, फोर देवा कहिके। एक हफ्ता ले कहत हवं, एमन ला समझ म नइ आथे। आज भूख मरही ना त समझ म आही एमन ला। ले अब जब तक डेमचुल ह ना जल्दी ना लकड़ी लेके आथे, तब तक ना मैं ह ना आटा उटा ला सान डारत हंव, अउ ना ढूढ़ी उढ़ी बनाए के ना तैयारी ला कर डारा रहत हंव। निपोर एमन तिहारो बार के ना काम बूता ला जोंगत रहिथे। निपोर मोइच ला पाथे जोंगे ला। अरे पतंग उड़वाए जहाँ गए निपोर मोला काम बूता म भेज दी जाती अम्मा हा। अम्मा तो अम्मा हे, बबा ह निपोर सबले ज्यादा तपथे निपोर, मोर अम्मा ला भड़काथे निपोर के बबा। निपोर अपन काम करतिस त पता चलतिस निपोर, खटिया म दिन भर सुते रहिथे निपोर के हा। निपोर अउ घर म तो ओत्ता झन आदमी निपोर ओमन ला नइ जोंगतिस, मोइच ला जोंगत रही जब देखबे तब। कइसे रे टेंगना, तोला का होगे रे? तैं काकर बर अतेकन बउछाए हवस रे? अरे काय ला कहंव तोला डेमचुल भाई, देख ना निपोर, एमन दिन भर मोइच ला काम ला जोंगत रहिथे, कम से कम तिहारो बार के निपोर आराम करे ला देतिस गा एमन हा। अरे भइगे रे भइया, भइगे, शांत हो जा रे टेंगना। अरे अतका कन नइ बउछा रे भाई। अरे देख ना डेमचुल भाई, मोइच ला जोंगत रहिथे निपोर काम ला, निपोर अउ कोनो नइ कर सकय काम बूता ला निपोर। एक तो निपोर 10 बित्ता के आदमी निपोर एती काम ला करवात रहिथे दिन भर, निपोर मोइच ला जोंगथे। अब गरुवा ल पैरा दे दे तहन जाबे कथे, तहन लकड़ी ला फोर दे कहिके कथे, निपोर कपड़ा ला कचवा डारिस निपोर पूरा, निपोर अउ जाए देते नहीं, निपोर फिर पैरा दे बर भेजे हवय गरुवा ला। अरे ले रे पगला, करे ल परथे, घर के काम बूता ल नइ करबे त काला करबे रे भइया? आन घर थोड़ी जाबे काम ला करे भाई, अपने घर तो जावत हवस काम ला करे भाई। अरे ले डेमचुल भाई, मोर बात ला हटा। अरे वइसे तैं कहाँ जावत हवस डेमचुल भाई, तेला तो बता गा, अति खुश लागत हवस तैं हा तो। अरे ये दे टेंगना, डोकरी दाई घर ना लकड़ी लेहे जावत हवं, अउ कहाँ जाहूँ? आई, तहूँ ला देखथंव त अजीबहा बात करथस डेमचुल भाई। अरे लकड़ी ला तैं हा का काम करबे निपोर? तुंहर घर लकड़ी खतम हो गे हे का निपोर? आई, निपोर लकड़ी ले जाथस डोकरी दाई मन घर। अरे टेंगना, लकड़ी हमर खतम नइ होय भाई रे, ओ का हे ना बड़े बड़े सुक्खा लकड़ी हे, लेकिन ना हमन फोड़े नइ हन आई, अउ कच्चा कच्चा हे त अम्मा ना लाड़ू बनाए बर ना आगी ला जलाए नइ हे, अउ फोड़े ला भुला गे रहेन लकड़ी ला, त ओकरे बर ना जात हन डोकरी दाई घर ले ना लकड़ी मांग के आहां। वाह डेमचुल भाई, ये दारी भारी जबरदस्त लड्डू बनाए के तैयारी करत हवस, तोला देखथंव त। अरे वइसे बात नो हे रे टेंगना। त कइसे बात हे डेमचुल भाई, अपन टेंगना भाई ला भुलाबे झन निपोर, लड्डू बनही तहाँ अकेल्ला अकेल्ला झन खाबे निपोर। अरे नाही नाही रे टेंगना, नइ भुलावं तोला रे। अरे चल ना रे भाई, अभी चल, अभी बनही त अभी खवा दहां तोला। अरे मोर कहाँ किस्मत डेमचुल भाई, देख ना निपोर काम बूता ला करवाथे तिहारो बार के हई, निपोर लड्डू उड्डू बनातिस त घर म कुछु ला नइ बनावत हे दारी हमर घर। अरे ले ना रे पगला, काही नइ होय, हमर घर के लड्डू ला खा लेबे रे। का डेमचुल भाई, सही कहथस, देबे गा तुंहर घर के लड्डू? हाव दुहूं बे, ले ना, लेकिन मोरो एक काम ला कर दे, लकड़ी लाए ला लाग दे रे भाई रे, अकेल्ला कते कन लकड़ी लाहां तैं हा बता ना। अरे ले ना डेमचुल भाई, तैं लड्डू देबे त चल निपोर, लकड़ी का पूरा निपोर पेड़ ला उठा के ले आहां मैं हा तो। अरे नहीं नहीं रे भइया, पेड़ ला उठा के लाए बर नो हे। अरे पगला चल, थोर थोर लकड़ी ला लेके जाबो निपोर, लड्डू बनाए बर तहाँ ना अम्मा बनाही तहाँ खाबो दूनों कोई। ले चल ना त, चल ना डेमचुल भाई, बेरा काबर करत हवस तैं हा गा? अरे पगला, पहिली गरुवा ला तो पैरा दे दे यार, तोर गरुवा ला निपोर, नहीं त फिर तोर घर के मन कोबाही। हाँ डेमचुल भाई, गरुवा ल मैं पैरा दे डारे हंव, त ई के राख ना निपोर कौवात रहे निपोर। वाह रे पगला, नहीं तो देखथंव ना त तहूँ बइहा कस काम ला करथस रे। ले ना, ले ना डेमचुल भाई, जल्दी चल निपोर, ओती लड्डू खाए बर निपोर मोर जी ह ना चटपटावत हवय। त कइसे रे टेंगना, ए दारी पतंग उतंग उड़ियाबो धुन नहीं, तेला तो बता रे। उड़ियाबो, उड़ियाबो ना डेमचुल भाई, ओकर चिंता काबर करथस? पहिली चल ना निपोर लकड़ी ला लेके जाबो, लड्डू खाए बर निपोर जी ह चटपटाथे। कब काकी ह लड्डू बनाए त खाबो निपोर। ले चल रे पगला, चल जल्दी चल निपोर। मैं का करों भगवान, फुटहा किस्मत ए साले ला, निपोर गंजहा डउका ला पाए हवं भगवान, मोला कुछ करते नइ बने साले ला। कुछ काम बूता ला डोकरा ह कर देतिस त निपोर दिन भर गांजा पियई म मगन रहिथे। कुछ काम बूता ला भी नइ करे डोकरा, अकेल्ला कते झन घर के काम बूता ला करों मैं ह। ये सब म मोर भड़वा भाई मन हरे, गंजहा उंजहा देखिस नहीं निपोर बिहाव करवा दिस निपोर, नशा पानी नइ करे कहिके भड़वा नहीं तो मन ह ना शादी करवा दे हे मोर जबरदस्ती। मैं कहेंव निपोर गंजहा कस लागथे भइया कहिके, त नइ सुनिस मोर बात ला। सब म भड़वा हवय मोर भाई ह निपोर, पाते न त लाठी लाठी मारते रे तोला। तोर सही भाई ला रे मसक के मार देते मैं ह, गंजहा निपोर से शादी करा दे हे मोर। निपोर जब देखबे तब डोकरा निपोर गांजा ल भकर भकर पियत रहिथे। घर के काम बूता ला निपोर करे के जांगर नइ हे डोकरा के, जब कहिबे तब तक खांव खांव चालू कर देथे डोकरा ह। कइसना घर म दे दे हे रे दाई, मोर तो साले ला करमे फूट गे हे। डोकरा ह तिहारो बार के निपोर कुछु ला देतिस पइसा के, बिसा के बनाए उनाए बर दुकान ले, त निपोर बना डरते त उहू खाए बर नइ हे किस्मत म। अब काय करंव रे ददा मैं ह, आई साले ला तिहारो बार के मोला ढंग से खाए पिए ला नइ मिलय। कम से कम मोर भाई मन ह नइ देखिस भगवान, त तैं तो मोर भला ला कस बकत रहे हई। निपोर तहूँ ला तोर आँखी म नइ देखिस हई, मोर भड़वा भाई मन सही तहूँ नइ देखे हई। इसना गजहा डोकरा निपोर बर मोर शादी ला कर दे हे हई। मैं ह निपोर एती इहाँ का आए हँव तब ले काम ला हकर हकर करत हँव। ए डोकरा निपोर गांजा ला भकर भकर पियाइच करत हवय। एको दिन त आए भर म मोर काम ला करतिस ए हा। खेती खार दुनियादारी ला साले ला संभालत आवत हँव। मैं ह नइ आते घर म पता नइ का होतिस ए घर दुआरी के। साले ला सफ्फा ला गांजा पी पी के बेच खा डरतिस का ए डोकरा हा। अब काय दूसर ला दोष दे के काय मिलही रे भाई, किस्मत म जे रहिस हे ते हो गे। अब निपोर काय करँव, जात हँव मैं ह जहाँ दुकान अउ सामान उहाँ ला के ना लड्डू उड्डू बनाहाँ, साले ला तिहारो बार के ना ढंग से खाए पिए ला नइ मिलय। कइसे रे टेंगना, ए डोकरी दाई ह कइसे उदास बइठे हवय रे, करा मुरझुराए टाइप दिखत हवय रे। अब मैं ह का जानव डेमचुल भाई, मैं ह तो तोर संग म आवत हवं गा, डोकरिया दाई ला जाके पूछ ना निपोर तीर म। तई करा रुक, मैं पूछ के आवत हवं। का होगे मोर डोकरी दाई ला, कोन ह रिसवा दे हे रे बिचारी ला? का होगे डोकरी दाई तोला, का होगे वो? काय होही डेमचुल बेटा, ए डोकरी के कोनो तो सुनइया हे नहीं रे, काय दुख ला बताओं मैं ह तोला? अरे तोला काय दुख आगे डोकरी दाई, तहूँ ह कइसे बात करथस ओ? अरे देख ना रे डेमचुल बेटा, आज तिहार बार ए तभो डोकरा ला कुछ बनाबो लड्डू उड्डू कहिके कहेंव त दुकान ले सामान लेके अभी ले नइ आए हवय निपोर। अरे डोकरी दाई, त डोकरा बाबा नइ गे हे त मोला दे दे रहिते पइसा, मैं लाके दे दे रहिते रे भइया, ओमा उदास होए के का बात हे? अरे डेमचुल बेटा, तैं दिखबे त रे भड़वा नइ तो हई, तैं खुदे आवस नहीं घर कती जादा, त मैं कोन ला भेजहूँ, तैं बता ना हई। वइसे तोला का कम पर गे रे डेमचुल बेटा हई? अरे डोकरी दाई, ओ का हे ना, अम्मा भेजे हवय लकड़ी लेहे बा। लकड़ी लेहे बा? लकड़ी ला का करबे रे डेमचुल बेटा, तैं लकड़ी ला का करबे? अरे ओ का हे ना डोकरी दाई, लकड़ी हे ना हमर घर के ना गिल्ला हवय सब, अउ ना सुक्खा हवय, तेला फोड़े नइ हे ददा हा, त ओकरे बर ना अम्मा ह ना लकड़ी लेहे बर भेजे हे तोर गा। सुक्खा सुक्खा लकड़ी होही ना त थोकन दे तो वो। अरे लकड़ी ला जा ना डेमचुल बेटा, ओ दे कोला पीछू म हे, ले जाबे रे, तोला कोन मना करे हवय रे, जा ना ले जा। वइसे का बनावत हवय तोर अम्मा ए दारी के तिहार म रे बेटा? अरे डोकरी दाई, ए दारी अम्मा ह ना लड्डू बनावत हवय, अउ तहूँ ला ना अम्मा ह बलाइस हवय, चल ओती। अरे सही कहत हवस डेमचुल बेटा, लड्डू बनावत हवय रे ए दारी। अरे हाव हाव डोकरी दाई, चल ओती, मैं लकड़ी लेके आवत हंव, हमरे घर चल, अउ निपोर दुकान उकान जाए के जरूरत नइ हे। डोकरा बाबा ल सुसान दे निपोर कुकुर बरोबर, तैं चल हमर घर, मैं लकड़ी लेके आवत हंव। त कइसे डेमचुल बेटा, पतंग उतंग लाए हस धन नहीं रे ए दारी? अरे लाए हन ना लाए हन डोकरी दाई, तैं काबर चिंता करथस? अरे पतंग हमन नइ उड़ाबो त कोन उड़ाही? अरे गांव के तो सबले पहिली तिहार ला तो हमी मन मनाथन धूमधाम से, ना बाद में गांव वाला मन मनाथे। कइसे टेंगना बेटा, तुंहर घर का बनावत हवय रे? हमर घर डोकरी दाई ए दारी तो कुछु नइ बनात हे, निपोर दिन भर काम म घसीटत रहिस हे, त मैं ना डेमचुल भाई के संग म निपोर भागत आ गेंव। नाही रे टेंगना बेटा, अइसना झन करे कर रे, घर के काम बुता ल ना कर ले करा, ना कह ले करा जी। अरे देख ना डोकरी दाई, घर के काम बुता ला दिन भर जोंगत रहिथे निपोर मोइच ला, अउ कोई ला नइ जोंगय त नइ जाहूं महूं हा। थोर थार निपोर घूमे नइ देवय मोला, अहू म तिहार बार के देख ना जोंगाइच करत, जोंगाइच करत, त रेंगहां नहीं त का करहां? अ नाही टेंगना बेटा, घर के काम बुता ल कर ले करा, तेकर ले खेले करा रे, वइसे नइ कहत हवं मैं हा। अ ले ले डोकरी दाई, भइगे चल ना जल्दी ओती, अम्मा तोला अगोरत हवय निपोर। जल्दी जल्दी जाके लड्डू उड्डू ल बनाहा, मैं लकड़ी लेके आवत हवं टेंगना दूनो। हाँ ले ले बेटा, अबे अउ तोर बबा ला भेंटबे ना त कहि देबे, ओ हमरे घर कती आही कहिके। अरे ले ना, मैं बबा ला कहि देहां डोकरी दाई रहे, चल निपोर जल्दी ओती। चल रे टेंगना, कोला पीछू म हवय लकड़ी, एक एक काबा धर के ले जावत हन, तहने जाके पतंग उड़ाबो साले ला, मजा आ जाही। ए दारी ना पतंग कटौला खेलबो साले ला, नान के पतंग ला काटबो। हाँ हाँ डेमचुल भाई, अगले दारी के याद हे कत्ता कन मैं पतंग ला काटे रहेंव निपोर। हाँ हाँ, मैं ह काटे रहेंव मनकुंदरू के, तैं जानत हवस नहीं, मनकुंदरू कत्ता घिसल घिसल के रोवय निपोर। हाँ हाँ डेमचुल भाई, मोला याद हे, ले जल्दी चल लकड़ी उकड़ी लेगबो। हाँ तो संगवारी हो, अब वीडियो इहें तक हवय, अउ आगे कॉमेडी के साथ देखे बर वीडियो ला ना फुल देखा अउ शेयर करा अउ कमेंट करे ला झन भुलाहू। तो संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।